छोड़ा छोड़ दा राजा रंगबा हमरा लाज लागे। देखो पूरा नहीं आता है, थोड़ा बहुत आता है ये गाना कि तोहरा में बात कुछ खास पावे हो कि बनल ब्यूटी झकास बटे हो। सही सही बोल रही हो ना। अब हमको दूसरा गाना का लाइन याद आ जा रहा है, बताओ। अच्छा दूसरा लाइन गाऊं कि छोड़ा छोड़ा छोड़ दा राजा रंगबा हमारा लाज लागे। इन्होंने एक गीत की फरमाइश की है तो मैं अपनी तरफ से गा देती हूँ, है का जी? अरे अरे मैं कौन सा एक लाइन अभी मैं सुन रही थी सोशल मीडिया पे, बड़ा सुंदर गाया है, धोबिया पे बड़ा सुंदर है कि अनुपन शान से जलड़े उ रंग बाजे होला कि अनुपन शान से जलड़े उ धोखे बाजे होला। उस टाइप का बजाएगा वो तो भी टाइप का कि प्यार का के जवन छोड़े उ धोखे बाजे होला। सही बात। अनबन शान से जलड़े उ रंग बाजे होला। अनबन शान से जलड़े उ रंग बाजे होला। प्यार का के जवन छोड़े उ धोखे बाजे होला। प्यार का के ये वाला नहीं, ये वाला नहीं, ये वाला नहीं, वो वाला अपनी तरफ वाला धोबिया वाला ना, दम देसी स्टाइल वाला। ये प्यार का के जवन छोड़े उ धोखे बाजे होला। प्यार का के जवन छोड़े उ धोखे बाजे होला। अनबन शान से जलड़े उ रंग बाजे होला। अनबन शान से जलड़े उ रंग बाजे होला। जानता नहीं अमित भैया, जिंदगी में प्यार सब क्यों करेला भाई जरूरी बा, लेकिन प्यार असली हुए करेला जो साथ के निभावेला जीवन भर। हम तो शुरू से बदनाम हो, तो बदनाम बनी तो बदनामे रहेगा, अपना जगह ठीक बनी। हम तो फिर भी खराब बनी, फिकर ऊ करे जेकर गुनाह पर्दा में बा, ठीक नु। हम तो तब पे पर्दा बनी का जी कि अनबन शान से जलड़े उ रंग बाजे होला। ए प्रियांशु भैया कहाँ गए जी? कहाँ प्रियांशु भैया लुका गए नहीं? कहाँ है प्रियांशु? ये हमारे भाई खातिर गाना बा, ये गाना हमारे भाई खातिर बा, लेकिन ये धोखेबाज ना हो। बचा ना ना वीडियो बनाओ हम, तू धोखेबाज ना हो लेकिन गावत नहीं कि प्यार का के जवन छोड़े उ धोखेबाजे होला। प्यार का के जवन छोड़े उ धोखेबाजे होला। लेकिन कहानी ना हमरा भाई खातिर एगो गाना होखी, तो ये गाना हमरा भाई खातिर बा। तहरा रहते बोल रे भैवा कोना बात के चिंता बा। तहरा रहते बोल रे भैवा कोना बात के चिंता बा। आई सब हमार है सब भाई खातिर बा। जितना भी लोग हमने के माने ला सा चैनल से, जितना भी हमारे भाई लोग बड़े दोस्त लोग बड़े, जितना लोग भी बात सबके खातिर बा कि हमरा के कवन हाथ लगा दी सबले भाई मोर जिंदाबा। हमरा के कवन हाथ लगा दी ई गाना हम अपना मुकेश भैया खातिर भी गईले रहे। पूरा इलाका में हमर भैवा एक ही चुनिंदा बा। पूरा इलाका में हमर भैवा एक ही चुनिंदा बा। हमरा के कवन हाथ लगा दी जबले भाई मोर जिंदा बा। हमरा के कवन हाथ लगा दी जबले भाई मोर। अच्छा ए भैया ना ना भैया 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 ऐसन बा, ये हमारे भाई के सार हैं ना ना रहे दे यार, बार बार कितना गाड़ी सुनवाइबो। हां
कि कुर्सी मंगवनी इनके पछवा के नाप के बैठ चाप के कि कुर्सी मंगवनी इनके पछवा के नाप के बैठ चाप के आई ज्योतिष वाले खातिर बा कि ना लगल बतहरा बाप के बैठ चाप के ना लगल बतहरा बाप के बैठ चाप के और का लड्डू मंगवले वाले बरजेस के भी कहत नहीं ये लड्डू वाला बरजेस खातिर बा लड्डू मंगवनी इनका मुहवा के नाप के खाला चाप के लड्डू मंगवनी इनके मुहवा के नाप के खाला देखा चाहे बरजेस भैया होके चाहे या निकेश एंटरटेनमेंट के मालिक होके ये दो चार जना के नाम हमरा पता बा भली भाली कि ना लगल है इनकर बाप के बैठा चाप के ना लगल है तहरा बाप के बैठा चाप के ए भाई छोटे बाबा आप 1 मिनट के लिए इधर आ जाइए लोग आपको देखना चाह रहा है साक्षात प्रकट होइए इनकरा के नचवा दी अच्छा ठीक है हेलो छोटे बाबा हेलो हाँ बोलिए जे बाटे कुर्सी पर बैठल वो बैठले रही कंबल बटाया जाता केहू अगर लगे आ गए तो ये अंतिम बेर कंबल बंद हो जाए एक बाद फिर चालू ना हो कार्यक्रम देखत रहे बैठ के लगे रही के आके कंबल दिया अब एकदम चुप केहू हिली मती ना कि मुड़ी पर मत चढ़े जरा मिल जाये वो बैठा रही हिली ना जरा मिल जाये वो बैठा रही हिली ना के जहाँ केहू देही के लगा टच करके बंद हो जाए तुरंत चले हमानिया ने कहा वो सब कंबल के इंतजार कर जैसे हमने करते हैं हम लोग भी कंबल का इंतजार कर रहे हैं जाएंगे तो कंबल मिलेगा छोटे बाबा भोजपुरी कैसे कलाकार हास्य कलाकार और बहुत सुंदर झाल वादक भैया की तारीफ में जितना कहीं उतना कम बा और लोग से भैया बहुत अलग बनी देखिए जे तारीफ के लायक होके ओकरा तारीफ करल में कोनो मुश्किल काम नहीं की हम तो मुंह पे तारीफ करीला पीठ पीछे वाला आदत है ना हमरा गाड़ियों देवे के रही त मुंह पे गाड़ी दे पीठ पीछे वाला काम ना अब पीठ पीछे लोग करेला ओकरा के करे दी अब लोग आपका डांस देखना चाह रहे हैं इसमें कि ढेर दिन भगिल पता न लगे जान हो कि कहाँ गईला भैला ईद के तू चांद हो देखा कि अब हमारा पना तहरा प्यार आवता लव यू सीरियस कि केहू कमी पूरा करता हमार अब फोन ना तोहार आवता दोसरा के फोन आवता घरे से फोन आवे लगल बताओ मेहरारू पता चल गया मेहरारू के जानकारी हो गल कि लंदन में बियाह हो करत रहे आप चिंता मत करिए भाभी इनका बियाह कहीं नहीं होने वाला धरती पे ठीक है ये एक डांस हो जाए हाँ छोटे बाबा जी बोली जरा कंबल मिल जाये वो बैठे रही अगर बच जाये तो फिर दोहरौनी चलवाए चुपचाप दिमाग पर रखी लोगे कि दो गोला मिल सकता 3 गोला मिल सकता लेकिन बैठा रहे लोग तब तो जरा मिल जाये वो बैठा रहे चलिए अनुपमा जी चलो वो तो जरूर सुनाऊंगी भैया गाऊं ओके कि जाए